जय जोहार संगवारी हो, अभी हमन जो है सिद्ध बाबा जात हन घूमे बर, त अभी जो है बीच में नाश्ता करे बर रुके हन। त ये जगह जाबे ला बरघाट के नाम से जानथे। और बरघाट में जैसे कसडोल में नाश्ता नहीं करके आओ तो बरघाट में आप मन नाश्ता कर सकत हो। तो यहाँ बढ़िया जो है व्यवस्था हवय। तो हमन अभी नाश्ता करत हन, ओकर बाद फिर निकलबो सिद्ध बाबा के लिए। आप देख सकत हो नाश्ता आगे हमन जगह बड़ा और समोसा और साथ में जो है चना, तो तीन प्लेट हमन पास ऑर्डर करे रहेन, तो गरम गरम है, देख सकत हो आप मन। तो चला एला खाथन। हाँ। हो, अभी हमन ह पहुंच गए हन ये बलार बार जाए के रोड ये तरफ, और हमन ह ये तरफ कसडोल तरफ से आए हन। तो कसडोल तरफ से आप मन ला 17 से 20 किलोमीटर के दूरी पर पड़ही। तो चला चलथन हमन ह बलार बांध, वहाँ मिलबो। फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन बलार बांध। बलार बांध के बाद सिद्ध बाबा जाबो। तो यहाँ के जो खूबसूरत नज़ारा है, आप मन देख सकत हो, हरा भरा जो है मौसम सुहाना है, ओकर वजह से पेड़ पौधा मन भी बहुत खूबसूरत दिखत है। देख सकत हो आगे बलार बांध हरे, त कच्ची सड़क आथे, 2 से 3-4 किलोमीटर कच्ची सड़क पर ही आप मन ला जब आहू तब। तो देखो का बेहतरीन नज़ारा है। हमन पहुंच चुके हैं बलार बांध। तो देख सकत हो आप मन कितना खूबसूरत माहौल है, पूरा पानी ही पानी ही नजर आही आप मन ला। कितना खूबसूरत माहौल है ये। कसडोल से आप मन ला 20 किलोमीटर पड़ही, ये पिथौरा जाए के रोड है। त मैं आए हूँ, मोर दू झी दोस्त घलो आए हे, अउ आप मन जानत हो अनिल भैया तो आए हवय, तो साथ में मोर साथ में योगेन भी आए हे आज। तो बहुत सारा जो है खूबसूरत माहौल बने हवय यहाँ पे। तो आप मन ला जेला पिकनिक मनाना होही, घूमना होही, ते मन यहाँ आ सकत हे, पारिवारिक जगह हरे यहाँ। तो आप मन देख सकत हो पीछे में अनिल भैया खड़े हे। अब हमन बलार बांध में हन। तो देख सकत ह कितना सुंदर खूबसूरत सा माहौल है यहाँ। अभी जो है 3-4 दिन से कसडोल क्षेत्र में बारिश होवत हे, तो बारिश होए हे तो यहाँ के पौधा भी हरियाली हरियाली दिखत हे। बहुत सुंदर खूबसूरत माहौल हे। तो आगे देख सकत हो, आगे में मछली पालन होए हे, यहाँ पे मछली पालन भी होथे। तो टापू दिखत होही, दो ठे टापू वाला, गर्मी समय वहाँ आदमी मन जाथे। अभी फिलहाल जाए के साधन नहीं है, कोई बोट वगैरह साधन नहीं है। और ये बलार बांध से पूरा कसडोल क्षेत्र के किसान मन ला ये पानी उपलब्ध। बलार बांध से कसडोल क्षेत्र के जतका गांव आथे, सब गर्मी के समय अगर रबी फसल ओमन ला बोथे, तो एमा से पानी ओमन ला सिंचाई के रूप में दिए जाथे। और बरसात के समय में भी अगर पानी नहीं गिरे, तो उस समय भी अकाल के परिस्थिति में यहाँ से पानी जो है छोड़े जाथे। तो बहुत जो है खूबसूरत सा आज माहौल हवय, देख सकत हो आप मन। बादल भी कितना खूबसूरत दिखत हवय, पूरा धुंधला धुंधला सा माहौल हवय। तो आप मन ला हमर ब्लॉग के माध्यम से दिखात हन, जेला ये जगह बहुत पसंद है, मन कमेंट करके भी बताहू। जेला आना होही, वो भी आ सकत हो यहाँ घूमे। आप मन ला रास्ता के डायरेक्शन बता देबो। कसडोल पिथौरा जाए के मार्ग में आथे ह। बांध के बाद हमन सीधा सिद्ध बाबा चलबो। काबर सिद्ध बाबा के भी माहौल बहुत खूबसूरत है, वो आप मन ला भी दिखा देबो कि सिद्ध बाबा हमर कैसे है। कसडोल के फेमस जगह है सिद्ध बाबा, बलार बांध, गिरौदपुरी, धुरधुरिया, सिरपुर, ये सभी जगह ला आप मन ला धीरे धीरे एक एक करके घुमाबो। तो चलथन यहाँ से घूमे के बाद सिद्ध बाबा। I live inside my own world of make-believe. Kids screaming in their cradles, profanities. Some days I feel skinnier than all the other days. Sometimes I can't tell if my body belongs to me. I love everything. Fire spreading all around my room. My world's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. I know she like it for me. I'm a flyer like Aladdin on a pussy gold. I'm pressing why she did it, 'cause she lying. What we do here is so discreet. If you ask me, I know nothing. She just jumping on my dick. I know she like it 'cause she I was broken from a young age. तो अभी हमन पहुंच गए हन सिद्धखोल जलप्रपात जाए के रोड म। तो आप मन देख सकत हो, ए तरफ से आए हन, ये ह आगे आप मन ला बलार बांध परही। बलार बांध से अभी हमन आ गए हन। तो अभी यहाँ पे वन विभाग के साइन बोर्ड लगे हवय, सिद्धखोल जलप्रपात। तो आगे यहाँ से 2 से 2.5 किलोमीटर अंदर जाबो तो सिद्धखोल जलप्रपात हमन ला मिलही। त बेहद खूबसूरत जगह ये भी। त चलथन, आवा हमन चलथन सिद्धखोल जलप्रपात ला आप मन ला देखाथन। तो ये हरे संगवारी हो हमर सिद्धखोल जलप्रपात जाए के रोड। तो आगे आप देख सकत हो, सीधा अपन ला जाना है। कितना खूबसूरत माहौल है। अभी थोड़ा देर पहले यहाँ बारिश होए है, पूरा नमी नमी है, आप मन देख सकत हो। चारों तरफ पेड़ पौधा के हरियाली। मन भी बहुत सारे लोग यहाँ देखे ला आथे, घूमे ला बर आथे, काबर यहाँ शांत जगह हरे, पर्यटन स्थल हरे। लेकिन संगवारी हो, यहाँ जो है जंगली जानवर भी आए के खतरा बने रहिथे। हरे सिद्धखोल जलप्रपात के नाका। तो यहाँ आप मन जब आहू तो अब यहाँ हमन ला टिकट कटाए ल परही। तो ये मन देख सकत हो, ये मन वन विभाग के कर्मचारी है भाई मन, तो यही मन टिकट काटथे। वो आग जला के अभी ठंडी ला दूर भगावत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन आहो पिकनिक वगैरह मनाए बर, घूमे ला, तो यहाँ पर जो है वन विभाग द्वारा ठहरे के जगह बनाए हुए हवा। यहाँ पे आप मन आकर जो है पिकनिक वगैरह मना सकत हो। पानी के भी व्यवस्था हवा, काबर नल हवा यहाँ पे। लेकिन अगर आप मन ला बाहरी कुछ खाना होही, तो आप मन ला बाहर से ही मार्केट से खरीद के लाना पड़ही, कसडोल से। देख सकत हो, आगे में वॉच टावर भी लगे हे, तो वहाँ चढ़ के आप मन पूरा यहाँ के नज़ारा के आनंद उठा सकत हो। आहो तो यहाँ पे आप मन ला जो है नेम बोर्ड मिलही, चबूतरा यहाँ पे हवय, वॉच टावर है, नेचर ट्रेल है, तो ये तरफ है सब चीज़। चला चलथन। और ये तरफ आगे अभी जाना मना हवय, काबर बरसात के टाइम बहुत आदमी वो तरफ जाथे, तो पानी बहुत तेज झरना बहथे, तो ओकर नाम से दुर्घटना के संभावना बने रहिथे, तो ओकर कारण वन विभाग वाला मन ओती जाए बर मना करे हे। तो अभी हमन चलथन वॉच टावर में चढ़ के आप मन ला देखाथन यहाँ के सुंदर नज़ारा। हमन पहुँच चुके हैं वॉच टावर में। तो वॉच टावर में चढ़ के आप मन यहाँ के जो जगह है वाला पूरा आनंद उठा सकत हो, देख सकत हो। वॉच टावर वन विभाग के द्वारा बनाए गए हैं। तो आवा देखाथन सिद्धकोल जलप्रपात ला आप मन ला सुंदर मनोरम दृश्य। तो आप मन देख सकत हव, वहाँ पे झरना बहत हवय। तो बरसात के दिन में बहुत सारा झरना गिरथे, तो यहाँ मनोरम दृश्य टाइप के रहिथे देखे ला। बहुत बहुत दूर के सैलानी मन आथे देखे बर। तो 100 फीट के गहराई, ऊंचाई से जो है नीचे में पानी गिरथे। तो बगल में जो है सिद्धकोल जो है बाबा जी के ओकर मंदिर भी निर्माण हवय। तो आप मन जैसे कि वहाँ नीचे जाना चाहू तो सीढ़ी के माध्यम से आप मन नीचे जा सकत हव। तो कितना खूबसूरत नज़ारा है यहाँ के, आप मन देख सकत हो। तो बरसात के दिन में सामने से जो है पानी आथे जंगल में, जंगल से पानी जो है आथे और यहाँ जो है आगे से वहाँ से गिरथे पानी झरना के रूप में। तो बहुत खूबसूरत यहाँ के नज़ारा है संगवारी हो, देख सकत हो। अभी भी थोड़ा थोड़ा जो है बारिश होए है तो पानी यहाँ पे आवत है। तो आज जो है हमन सिद्ध बाबा घूमेन, बलार बांध घूमेन, और अभी जो है शाम, अभी रात के 7:30 बजत हे, वो भी हमन आ गए हैं लाली ढाबा। तो यहाँ जो है आज थोड़ा बहुत बिरयानी चावल वगैरह थोड़ा खाबो। तो आज के ब्लॉग यहीं भी ख़त्म करना है। तो जो ब्लॉग डलाई है वो आप मन पूरा देखो और देखे के बाद लाइक, सब्सक्राइब, शेयर कर दो। काबर मोर जो ब्लॉग हवय, जो मैं करता हूँ, जहाँ मैं जाता हूँ, वही ला लेके मोर ब्लॉग रहिथे। तो संगवारी हो, बिल्कुल मोर सपोर्ट करो, आप मन के मया दुलार के बहुत आवश्यकता है। तो आज के लिए गुड नाइट, शुभ रात्रि, जय जोहार।